का बार बार टोकतड़े रसू कले बाबा छोट जाति जरूर बानी हम, लेकिन हमरो मन में श्रद्धा बा। भले हमारियन हई रौरा ब्राह्मण हई, रोज प्रणाम करी ले, आज प्रणाम ना करी। राजा के न्योता ले बना बाबा घमंडे भागतड़े। रसू कलरवा रुकली काहे ना हई? पंडित जी कहला जबान संहार के बोल। राजा मनन के न्योता लेके जाता नहीं, आज चमारे के जात रास्ता में टोक देले, आपे राजा जान जात हमके तलवार से काट दिए। रसू बरबर बरबर रोवे लगले, कहले बाबा हमरा जाति से छूत मनावता नहीं, हमरा जाति से। अरे हरजन जरूर बानी लेकिन श्रद्धा हमरो तने बा। अच्छा बताई प्रणाम को तो आशीर्वाद देव चाहिए कि ना? कहले पहले टोका देले, रास्ता में बुला देले, बोलते कहल का चाहतड़े। रोसू कहले बाबा अगर राजा मनन की यहाँ जग होता और न्योता लेके गंगा माई के जाता नहीं तो हमार निवेदन ही है बा हमऊ 2 रुपया कमाइले बानी, हमरो रुपया ले ले जाई आ गंगा माई में डार दे, अब बता दे कि रसुआ चमार दी हलस। हे लड़कन के कोबेर कोबे नहीं के कर लइका हमें दोनों ना बैठे बे लोग नहीं क्यों पकड़ी, पकड़ो बच्चे को। अभी लड़का घूमिए तो के खड़ा कराए बोलने दो 2 घंटा। पंडित जी कहले बोल का कहतड़े। रोसू कहले बाबा हमरो 2 रुपया ले ले जाई आ गंगा माई में डार दे, अब बता दे रोसुआ चमार दे ले बाबा। बाबा कहले तोरा अब्बे तोर बाजार बना दे हम अब्बे। अरे राजा के न्योता के साथे चमारे के चंदा जाई रे, पैसा चमार के पैसा जाई। ते रोसू कहले बाबा अगर राजा के न्योता जाता पैसा में कोनो छूट बा, कोनो बकरी काट के ले के पैसा वीरेंद्र बाबा के दे तो लेब की ना? ले ले। मुर्गा बेच के दे पैसा तो लेब की ना? ले ले। अंडा बेच के दे तो लेब की ना? ले ले। कहो बकरी काट के कोनो पैसा दे तो लेब की ना? ले ले। मर्डर क के कोनो पैसा दे तो लेब की ना? पैसा में छूट बा? पंडित जी कहले छूत बा, राजा के पैसा के साथ तोर न्योता ना ले जाए। राजा मनन सिंह की न्योता हो, स्टेट आदमी, और राजा के पैसा लेके तोर हम राजा के पैसा के साथ न्योता के साथ चमारे के पैसा जाई। रसू बैठ के रोवे लगले। हई मंदिर बनल बा, ए मंदिर में कोनो चमारे के मेहरारू पूजा कर के रोक दी, रोकी। डोमे के मेहरारू पूजा करके रोकी। जितना प्रेम यादव बहू के बा उतने चमैनियों के बा, जितना प्रेम मतवा के बा उतने डोमिनियों के बा। प्रेम तो महाराज सबके उतने होला। अरे केहू गरीब बा केहू अमीर बा, जेकरा जुटल ता चुनरी चढ़ा दिहल। यही गांव पर जेकरा जुटल ह माई के तोपे खातिर केहू लुगा दिहल, केहू साया के कपड़ा दिहल, केहू गमछा दिहल, केहू फल चढ़ावल। और जेकरा कुछ ना जुटल उ गोड़ लाग के माई से कहल माई हमरा ले कुछ ना बा। गरीबी बड़ा बुरा होला। हाई जितना लोग बैठल बा सब एक बराबर ना बा। कोनो के घर ऐसनो बा जे कीन के खाई जाला, हाई राशन मिलता उसे कार ना चलता। कौन के घर ऐसनो बा कि मर्द 1 रुपया ना देता, मजूरी करके उखातिया, तो माई के साड़ी कहां से दी? आज के कथा सुनला के बाद बताए कि वीरेंद्र बाबा का बोल गई। आज माई दुर्गा से हमरा ई कहे बा जे के गरीब बनौले बाड़ू वहू के अमीर बनावा, वहू के बेटा खमा। कई गो गरीब के मेहरारू हमसे कहली कि बाबा आज 2 दिन भइल बा हमारे घरे रसोई ना बनल बा, चावल बा आटा बा लेकिन मर्द वो बनावे देत नहीं खे। हम निवेदन करेंगे जितनी भी बेटियां बहनें आई हैं, रोज हंसने वाली कथा थी लेकिन आज हंसने वाली रोने वाली कथा है।
रसू कले बाबा ई न्योता ना ले जाए। पंडित जी कहले राजा के न्योता जाता चमारे के पैसा ना ले जाए। रसू रोवे लगले कहले माई जीवन भर तोर भजन कैले वाली जीवन भर कीर्तन गौले वाली भले चमार रही लेकिन श्रद्धा हमरा 2 रुपया का बा ये जगी में सबे बराबर नहीं देले बा के 100 रुपया देले होई के 50 रुपया देले होई जेकरा नहीं जुटल बा 11 रुपया देले होई लेकिन जे 5 लाख देले बा वो गरीबे के 5 रुपया ओकरे बराबर बा। ताली बजाओ बरिया रे। वो गरीबे के 5 रुपया 5 लाख बराबर बा। पंडित जी कले तोर पैसा लेना जाए। रसू कले बाबा ले ले जाई अब मन पड़ जाए तो गंगा जी में हमार पैसा फेंक दे। पंडित जी कहले ले तो जाता नहीं अगर मन पड़ी तो तोर पैसा पानी में डाल दे और ना मन पड़ी तो तोर पैसा ले आके दे दे लेकिन कसम खा ले राजा मनन से ही बात बताई है मौत। आदमी जब लाइट में आवेला तो लोगों के जान जा लगे ना। वीरेंद्र बाबा के जनाओ के बाद क्यों जान तो लिखे क्योंकि घरे जाता नहीं जनावे लेकिन ऑल इंडिया उत्तर प्रदेश बिहार झारखंड मुंबई दिल्ली पंजाब सारे लोग मुझे जान गए। तालिब जाबर क्या रहे 2 रुपया ले चमारे का पैसा थैली में डर ले आ राजा मनन के न्योता कपारे पर लेके चल वाला कथा तो 2 रुपया देखा शुरू कर ले कि न्योता लेके बाबा राजा के अरे डगरिया धैले जी न्योता घाट पर न्योता लेके गईले। पहले हमने घरे बियाह तय होत रहल न त न्योता मंदिर पर दियाई मई के दरबार में जाई हनुमान जी के दुआरी पर जाई पहले न्योता देवी देवता के दिया तोड़लो। अब न्योता के दिया था जहिया बियाह तय भइल पता करो कि कौने के पोखरा में बड़का बड़का बियाह में का बनता पूरी या पनीर बनता जो त्योरी बनत हो दादा यादव लोग के गांव हो चौहान लोग के अब वीरेंद्र बाबा सिखावे जाता है। पहले न्योता देवी दुर्गा के माई के परम बाबा के दिया तो लो अब न्योता दिया था कौने के मुर्गा फार्म में बड़का बड़का 5 कुंटल मिली पता खोल जाता कौने चिकड़ा की यहाँ 50 को बकरा मिली। अब बताओ लड़की के मांगी में सेनूर पड़ता अब 50 को 1000 जीव हत्या कर रहे हो इस सेनूर फायदा करेगी नुकसान नहीं बोलोगे। जीव काट के सेनूर डलवा रहे हो कान खोल के सुन लो जेकरी घरे बियाहे में तिलके में ही कटा था उकरे लड़की के भर भाका चली ना। मैं बोल रहा हूँ पूरी पुलाव पनीर मशरूम सब बनवाओ लेकिन बेटी बेटा के बियाहे में रच बच कतई ना बनवाओ। कलसा धरा लगना हरदी चढ़ लगना बाबा कथा बाँचे लगना ना होला वेद मंत्र के पूजन होला सजी पूजा करा के 100 गो बकरा मंगवा के दुआरी पर कटवाओ मुर्गा कटवाओ वो बेटी के सिंदूर रही की उड़ जाई। दिमाग खोल करके सुनना हाथ जोड़ करके निवेदन है बाद में खाइल पियल करी हो लेकिन सुबह के कार में को बकरी बकरा मुर्गी मुर्गा मत कटवाइया। ताली बजाओ बरिया रे। लेके न्योता गईले आ गंगा माई के घाट पर खड़ा भइले गंगा माई के घाट पर खड़ा भइले बोरा उतरले गड़ी
के गोला, पान के पत्ता, अक्षत जितना सामान लेके गई ले टप दे वही पानी में फेंकता था 12 हड़ाक कहले गंगा मैया हई राजा मनन के न्योता स्टेट आदमी के गोपालगंज जिला के सुपर आदमी के न्योता हो, आई न्योता कबूल कर, न्योता ले लो माई तो हर न्योता गंगा माई राजा भेजले बड़े। पानी में जब सजी गोल तो ढोर दो ही गोल न्योता फेंक के पंडित जी भागे लगल जाए लगल। जब उतना दूर पर गए तो गंगा जी में बाढ़ आ गई। पानी रहल नीचे, पानी ऊपर होखे लगल। त्राग दे आवाज आइल। पंडित जी कहे रे पनिया बढ़ा तका बोले आई दादा पानी रहल नीचे, आई पानी तो ऊपर होता। बाबा कहले ओ राजा के न्योतवा दे दिए, चमड़ा के पैसवा थैलिए में बा। हमारा तो बुझाता है चमड़े के पैसवा खातिर पनिया बढ़ता का। ई पानी कौने खातिर उठता? वो भक्त के रुपया खातिर। नकली न्योता दिया गई, असली न्योता पाकिट में बा। गंगा जी के लीला देखो। आर जब धैले पंडित जी डगरिया, आर गंगा जी में उठली लहरिया। अरे बाबूजी हो, अरे बाबूजी है, अरे मन मान पंडित जी विचार ले रहा। रसू के पैसा तो थैली में बा, ऊपरे के मने गईले ताकब है ने, आ थैली में हाथ डर ले। बड़ा लाइन में बड़ा न, हाँ तो तनी पा भरौरी ले लो। जियत रहे बाबू, नवरातन चलता हिनका बिरगी देखी लो। तनी और हिल चला है तर चला, दूर के चला पूरा तो ये संतोष को मर्द न तो कथा जमिए जाई। आज 5वां दिन कहाँ से तू पट गई